दौड़ दौड़ल दुखल नीतीश जी के गोड़, भाजपा के छोड़ गईले राजद के ओर। मोदी जी पतनी ना विचार कैले, हाँ विचार कैले। हई भदौआ में पलटू आरजेडी में फरार भइले। हई भदौआ में पलटू आरजेडी में फरार भइले। कहिए से चलत रहे इनकर रिलेशन, मौका ही देखते देखले एक्सप्रेशन। अब पीएम मटेरियल तैयार भइले, हाँ तैयार भइले। हई भदौआ में पलटू आरजेडी में फरार भइले। हई भदौआ